चार बेटे थे। और सेठ ने तो बुला लिए। ने बोल्या, बेटा, एक बात बताऊं? अक बता पिताजी। बोल्या, बेटे तो मेरे चार और धन के हिस्से पांच, एक का बंडा दो आवेंगे। बोला, ठीक सै। अपणा कुछ दिन पाछे ओ सेठ तो सुरग सिधार गया। और उसके छोर्यां ने सारा उसका कर्म क्रिया करवाया। फिर उनके धन के बांटे पड़ गए। न्यारे होण लागे कुछ दिन पाछे, के महीना पाछे। हाँ। होण लागे तो बोल्या, भाई, पिताजी ने कहा था, पांच हिस्से हैं धन के, एक का बंडा दो आवेंगे, कौन सा लेवेगा? बड़ा बोल्या, भाई, मन्ने दे दो, मैं सारे तै पहले पैदा होया, पहले काम करण लग गया। हाँ। छोटा बोल्या, भाई, मन्ने दे दो, मैं थारे तै छोटा भाई हूँ। हाँ। बिचले बोले, भाई, हमने के खोट करया, हम भी तो उसे बाप के बेटे हैं। हाँ। कोई नहीं फैसला होया। फिर मैं उड़े तै बोल्या, भाई, राजा धोरै चालांगे, आप्पे दे देगा जिसा फैसला होगा। चाल पड़े। चाल पड़े तो जांदे जांदे एक जनानी की पैड़ दिखी। न्यू बोल्या, अरे, बोल्या, तो बीर की पैड़ है। बोल्या, हाँ। बोल्या, जात की जुलाई है। बोल्या, हाँ। बोल्या, सामेद है। बोल्या, हाँ। बोल्या, रूसी हुई है। हाँ। अपनी अपनी बात ठान ली। तो आगे तो फिर ऊँट आ गया एक, अक रै ऊँट की पैड़ है। बोल्या, हाँ। दूसरा बोल्या, रै ऊँट तो बोल्या एक तो काणा है। बोल्या, हाँ भाई। तीसरा बोल्या, रै ऊपर रुई के भोरे धरे हैं। चौथा बोल्या, रै ऊँट तो सूना भी है। हाँ। बोल्या, अच्छा, हाँ भाई। और बीर आला आ गया फिर, आ रै, तन्ने एक जनानी देखी जांदी। बोल्या, बीर की पैड़ है? बोल्या, हाँ। बोल्या, जात की जुलाई थी? अक हाँ। बोल्या, असामेद थी? अक हाँ। बोल्या, रूसी हुई थी? अक हाँ। असामेद कह ली, तो बोल्या, टोले भी आनंद दे। बोल्या, ये तो बात थी, अर ये सारी बताण लाग रहे, मेरी बीर तो थामने लको रहे हो कितिया, दे दो, नहीं थामने पकड़ाऊंगा। भाई पकड़ा दिए, हम तो ले नहीं रही। हाँ। आगे वो चल पड़्या पांच हो गए। आगे फिर ऊँट आला मिल गया। अक रै, म्हारा ऊँट देख्या भाई? बोल्या, ऊँट की पैड़ है? अक बोल्या, हाँ। बोल्या, काणा था एक आंख तै? अक हाँ। बोल्या, रुई के बोरे धरे थे? अक हाँ। सूना था? अक हाँ। बोल्या, टोह ले भाई, हमने नी बेरा। बोल्या, ये तो बात है। अर बोल्या, न्यू को हमने नी बेरा, चल पकड़ाऊंगा। चल भाई, पकड़ा दी। सारे वो छह जणे राजा के चले गए। जाके प्रार्थना करी। अक बोल्या, महाराज जी, बोल्या, ये मेरी बीर लको रहे हैं, देंदे कोन्या। के बात भाई, इसकी बीर क्यों लकोई? बोल्या, ना जी, हमने तो लकोई नहीं। बोल्या, ये सारी बात बताण लाग रही हैं। बोल्या, भाई, के बताओ हो, बीर की थामने के पहचान है? बोल्या, बीर के तो हमने ये पहचान है कि उसका पंजा भीड़ा है, वा जड़े बैठी थी ना। बीर का पंजा तो भीड़ा हुआ आदमी तै। अर जड़े बैठी थी, उड़े धरती मां टेक के उठ रही थी। असामेद की या पहचान है। अर बोल्या, रूसी होई या पहचान है कि वा आगा पाछा देखती जा रही थी। अर जात की जुलाई की या पहचान है कि वा छोटी बड़ी ढंग धर रही थी। हम बीर नहीं ले रहे। हाँ, बोले, वा ठीक सही है, कोना ले रहे। या तो इनके पैड़ पिछाणी है। टोह ले अपनी, जाके जड़े जा रही हो। चला गया। फिर ऊँट आला बोल्या, जी मेरा ऊँट लको रहे हैं। बोल्या, भाई क्यां तै, इसका ऊँट दे दो, कित ले रहे हो थामे? बोल्या, जी देख, हमने तो ऊँट की पैड़ दूसरा तै न्यारी लागी, इसे पशुआं की औरां की तो सही नहीं पैड़। अर बोल्या, दूसरा बोल्या, भाई, तन्ने तो पैड़ पहचान ली तन्ने। बोल्या, मेरा ऊँट काणा था। बोल्या, काणे की या पहचान है कि वो एक का बोझड़ा खा रहा था, दूसरे का नेगा रह रहा था। बोल्या, मेरी ऊँट के ऊपर रुई के बोरे धरे थे। बोल्या, भाई, वा के पहचान? बोल्या, जड़े जड़े उती छिर्या ने बोझड़ा, उड़े रुई के चुंदे लाग रहे थे। या पहचान है। बोल्या, फिर सूना भी था मेरा ऊँट। बोल्या, फिर सूने की थामने के पहचान? बोल्या, इसका ऊँट का पाछा पाछा माणस की पैड़ कोनी थी। हाँ, ज्यां तो सूने की पहचान है। बोल्या, भाई, इनकी तो पैड़ पैड़ पहचानी, उसका नक्शा पहचाना सारा। हाँ। ये नहीं ले रहे, चले जाओ। वो भी चला गया। फिर है ना जो बोले, म्हारा फैसला करियो जी। बोले, सुनाओ भाई। बोले, म्हारा बाप न्यू बोल्या, मेरे बेटे तो हैं चार, धन के हिस्से हैं पाँच, एक के बांडे दो आवेंगे। म्हारा न्याय नहीं हुंदा, बड्डा कह मन्ने दे दे, छोटा कह मन्ने दे दे, बिचले कह हमने दे दो, किसने मिले में? बोला, ठीक सै, थम पहले अपना जो कुछ थमने खाणा हो, पीणा हो, अपना मन चाही चीज लेओ, वाही मिलेगी। एक बोल्या, मन्ने तो जी दूध चाहिए है, दूध मंगा दिया। एक बोल्या जी, मन्ने शराब चाहिए है, शराब मंगा दी। एक बोल्या जी, मन्ने चावल चाहिए है, चावल मंगा दिए। एक बोल्या जी, मन्ने तो 1 घंटा आपकी लड़की की नजरां में नजर चाहिए। अच्छा, सारी सारी चीज उनकी दे दी। बोल्या, भाई आया शराब पीण में मजा? बोल्या जी, मजा तो आया, फिर पाछे तने शमशाना की बास आती दारू में। और शराब वाला बुलाया ठेके पे तै, बोल्या, रे, के कहवै, तन्ने के दिया है, के घोल दिया शराब में? जी, कुछ नहीं घोल्या। कहने को है, शराब में तो शमशाना की बास आवे है। बोल्या, मैं तो एक शमशाना में तै बाई ठा के ल्याया था, अर वा ला दी भट्ठी में, अर बस और मैं कुछ नहीं करा। पड़ो तो ये भी पक्का ही है। लाकड़ी ल्याके बाली, शराब में बास आगी इसने। चल भाई, तेरी बात सच्ची है। फिर वो दूध आला पूछ्या, बोल्या, "अरे दूध बढ़िया लग गया?" बोला, "जी लग गया तो बढ़िया, फिर पाछे तो ना बकरी का दूध की महकार आवे थी।" फिर वो बकरी आला बुलाया, बोला, "अरे तन्ने किसा दूध दे दिया?" ओ भैंस आला, हाँ, दूध आला बुलाया। बोला, "अरे किसा दूध दे दिया तन्ने? You new कहवै के बकरी के दूध की महकार आवे है मन्ने।" बोला, "जी दूध तो दिया मन्ने भैंस का, लेकिन या जब बालक सी काटड़ी थी ना, इसकी माँ मर गई थी। अर मन्ने या काटड़ी है जो बकरी के दूध तै पाली थी, दूध मन्ने ये भैंस का दिया, मन्ने दिया।" पहड़ू यो भी पक्का है। कड़े तो या काटड़ी बालक थी पाली, अर या आगे पैदा बच्चा कर दिया ना काटड़ू, री भी ना बास आगी। फिर वो चौलां आला बुलाया, बोल्या, "भाई चौल तन्ने बढ़िया लागे?" बोल्या, "जी बढ़िया तो लागे, फिर पाछे तो है ना गध्यां के मूत की बास आवे थी।" बोल्या, "अरे गध्यां के मूत की बास आवे थी, ले ये रड़ा बड़न बुला के।" आ गया हो। बोल्या, "के जी?" अक बोल्या, "गध्यां के मूत की बास आवे चौलां में तै, तन्ने के कर दिया?" बोल्या, "जी मन्ने कुछ नहीं करया। एक बात सै, जब ये धान बो रखे थे ना काटे, मन्ने गध्यां के लगाए थे। या तो सै बात है।" फिर तो वहीं बोल्या, "गाए थे, मन्ने बरसाए भी, कूटे भी, धोए भी, रांधे भी।" हाँ, साफ पाणी बनाए। साफ पाणी करके न बनाए। बोल्या, पहड़ू ये भी पक्का है। और वो छोरा पूछ्या, ओ पूछ्या लड़का, बोल्या, "भाई बोल, तन्ने जो है वो झांकी तै भीतर वा कमरे में लड़की थी, बारणा लड़का था, जाली में को तन्ने नजरिया में के आया है?" बोला, "जी ठीक, नजरिया न्यू आया है मेरा कि आपकी लड़की वजीर के लड़के से प्रेम करती है।" बोला, "सब तै उत्तम यू है, इन्ने खा पी के बता है, इसने नजर तै बता है।" हाँ, तो दो हिस्से बोले इसके हैं। जय श्री राम। जब उनका फैसला होया।